Welcome G, welcome to Marwat Village Food and Life. Cirangay tul shayo inshallah ci shabayo. Allah mo shaka. Shaka, sha? Shaka saida ka na? Sha. Zinan pa kong pulao. Mosam de baran wal si abe mujo Lakki Marwat si bewai jinan ko pulao mosam da oz de pa kong pulao. Da me प्याजी शी 2 किलो चावल है 3 किलो वाशा खा ईद वाला दा शाडेरा प्रता दा फ्रिज मो वाशे डकता बर्फ ने जोड़े आ बर्फ पे पैसोर को दा मुझे मरवत चलू ना मकोस दा तासो शा दा मजदार मौसम दा नारान का गान बदेवीर सी आई बेटा बाद दा मा मोबाइल लास्ट चिनी वाला दा आईफोन प्रो मैक्स 15 प्रो मैक्स उस जो सही जूमिंग पकाउन जबरदस्त ब्यूटीफुल वीडियो जोड़े मजदार शले अदा चरगी दा से खुशी दी बरान बाद चरगी दा से खुशी इंसानान खुशी अदा तितरे स्पिना एव बला कम स्पिना एव ग्रे लाइट ग्रे एंड वाइट चुपशले मजदार कॉम्बिनेशन दा शा दास ने चरगी मरगे ओलश की प्याज कम दी नो जो प्याज शुकोरो अलता द्रे मुजो अलदा से छवली दी गरीबान प्याज da se bekadra mushkul waldikena chi bas chabote ai wai da trakhdi wardi nehko nesu katkawai hoze katkau zab kadar ko har shi khpal Lakki Marwat kadar ko da pyaz da dena behtarin pyaz ta zaba katkau khairla joda me cho pyaz shukol os ba chawale pakhau प्याज से चावल ची डेरी बे मजदारी पुलाव चे वशे पुलाव पखाव वर्तनन मजदार एवन भी जबरदस्त दाव गोरो नामे काचकल गोरो ओस पजू बस ची दासी अच्छा आजतास ते यो वतशकारा कतास बॉय ची दचर गिदोर डेरे तास वाली शोरो दा मुजवाल अश्चर गुसरा उस चरंगे खारिकु चरंगे शोरो जतर शो आगा राजो इरत मुश्तमे खर्चे पकाओ शामुदो दा चरगी हर किस्म हर नस्ल मुश्करस्ता और आजो चीज़ें तशकारक दा शेदी शाह दा उगोरो देतवाई इनक्यूबेटर शाह देश मो अंडे शीदी उत गोरो दा से दा मखबला बस बच्ची देना बासी चरगी मरगी ज़रूरत नस्ता होता शाह this is an egg incubator and it will help eggs hatch into chicks शाप पोइसलो चिक्स पदेने जोड़ी बेचकी अद खुदाबा तकरीबन 25 नवाहला 30 रोज बोरे दलताई दा गुरु दास दा मोर दिसरा मोर दो होई को सरा बमोर नहीं माउर तो तले में बदा चरंगे बचका वेला देता बचल को देता बविला कारा को बे कार लांदे सारो वा तला मोरे शई बे पिशई ने और प्रेज दे अनोरम चिचोक माशुमान गोते ओरे دول ډېر مجلس مو خبرې مو کړې بس دوره اوس پخاو پلاو ناوخت مې کړ پیاز مې کټ کړل دغه پتې پاڼې مې نه دي کټ دا مې چې کله شاته وراشله دلته یادېسلې دا موسم مزدار مازدیګر ده کله چې خو به وخته کوکینګ کې کوکینګ مطلب وخته په پختن کې په ټایم باندې مشام بعد سي خمړې خوري پیاز چې سره سره اوس دې ته ورچونش کې وب ډېر ډېر پیاز دي اته سګري چې دوره ښکاري شه تاسو داسې ما وایي چې دا ته کم شیان پخه आगा प्याज ला नोर दामे उड़ा चली उबो असम ओरे ओको दाल आड़ल टमाटर उस पर चो मालगा आओ पास पाताले पुश दो बस दे बदा पास्तसी वाशा में इस तरफ तो खुदोने तैशिदा दाल आड़ मालगा आओ मिर्च वाशा में कुकर चे pasta wanita ishida basaba pastasi bas dauguru dala shakshli mazdara pastasla 3 kilo khashada takriban yo tal wa khodal talish kishkari ta khanak chichirenge kimre chiro wa warawale mat hok triken raji adas mazdar bosam dauguru marina ran ka gan pover Lakki Marwat pande خو چې کله ګرمي سي بس د بوای چې بس Lakki Marwat مې ویر کړه دا وته وګورو خوښه مې وراچولم ګرمه و درنه وه زر مې داسې وراچوله چې کله ټماټر سره سلل او اوس به ورچوم ګرمه مثاله بس بیا به اوبه وراچو اچولې بس ګرم مرچای دا ګرمه مثاله مې وراچوله دا لاړې اوبه
Chalur jamo buborachu dua jama chawalidi. Da shirishki ukhutadla da chawale misafa umingjane jamo tamera wakshe. Uspada pakhiji. Da ugoro. Mazdara tarika. Adavi aisi sarabe. Da se mix. Very important chamcha. Da me work dam. 15 minute. Post 15 minute bada Bismillahirrahmanirrahim. Class hoy. Dam tarike te me guru das tarike se me warda. Chitona dakna presi. Bismillahirrahmanirrahim. Wow. Bas kaus da mobile मजदाश कारकितास्ता तो गुरुदास जबरदस्त बेहतरीन है ओके जी अल्लाह हाफिज़ जज़ाकल्लाह मां चैनल सब्सक्राइब को चिरे शेयर को चिरे में सब्सक्राइबर देर सी देर मेहनत को आओ दा चैनल लाओ दा टिकटॉक मां वाली जोड़ करी थी दे पीछे व कहानी दा स्टोरी दा इंशाल्लाह अब तवायों को ओ सिनेमाएं ओके जी जज़ाकल्लाह अल्लाह हाफिज़